अपन माता पिता के मान ला रखही, अपन पिता के गर्भ से जन्म ले, एकर सेती ये लइका के नाम मानधाता होही किहिस। प्रेम से बोल भक्तराज मानधाता की। कहूं मन सुरता रखे रहू, राजा युवनाश्व के गर्भ से जे लइका जन्म धरिस, तेकर नाम राजकुमार मानधाता। बोलो सियावर रामचंद्र की। ऐसे नहीं, थोड़ा आवाज के साथ जयकारा लगाओ। बोलो सियावर रामचंद्र की, बोलो भक्त वत्सल भगवान की, वीर बजरंग बली की, शंकर भगवान की। ऐसे। चलो बताओ, कैसे लागिस कथा? बने लागिस नहीं? हाँ। अब आप मन ला राम जन्म के कथा सुनाओ, ठीक है? एक ठन होगे नहीं? पार्वती ल कथे, अब ये पारऊ वाला सुन, राम जन्म के कथा ला। चलो, ओकर पहली सुंदर ताली बजा लो, अच्छा जोरदार। सबके हाथ से ताली बाजना चाहिए भाई। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। कल कतको कबे वो माड़ी धरहीच, कोन जनी माड़ी कार धरथे। ता बने भजन करो, ता भजन करना चाहिए, भजन के बेर ताली, ताली बजाना चाहिए। ता जेकर हाथ से ताली बाजथे, भगवान ओकर हाथ ला ता बढ़िया मजबूत राखथे। एक समय के बात हे वो, डेरी हाथ अउ जेवनी हाथ में मनमाने झगरा हो गे कथे। ता ए नाम लिखवा दो दाई, ये गुड्डू करा। कापी ल दे ना। ये दे, लिख दे ना बेटा, लिख दे, लिख दे। बिचारी मन काजल लगाए बर, पाउडर लगाए बर, राजकुमार के सुंदर 100-100 रुपया दान करे हे दाई हो। एक बार ये मन दादी अउ नानी बन के आए, एक बार ताली बजा दे। हाँ, राजकुमार मानधाता के काजल पाउडर लगाए बर बिचारी मन दान करे हे। भगवान शंकर जी कृपा बनाए रहे। बोलो शंकर भगवान की जय। से गा लइका मन ह भगवान के रूप हे, अउ दाई मन जानथे, ता जब बेटा आथे, बेटी आथे ना, त ओला भगवान मान के ओकर दक्षिणा करे ल जाथे, दान करे ल जाथे। बोलो शंकर भगवान की जय। एकरो नाम लिख दे। 50 रुपया हमर माता राम के तरफ से सुंदर दान हो हे। बोलो शंकर। देखो, जब दोनों हाथ से ताली बाजथे ना, तब भगवान आशीर्वाद देथे। अगले जन्म के लिए दोनों हाथ ला मजबूत बना के देथे। बोलो शंकर भगवान की। एक समय के बात हे, ये दोनों हाथ में मनमाने झगरा हो गे कथे। हाँ, डेरी हाथ अउ जेवनी हाथ झगरा, मनमाने, डेरी हाथ ह नंगत लड़िस पानी पी पी के। कोन ला? जेवनी हाथ ला। अउ जेवनी हाथ ला छोड़ के डेरी हाथ भाग गे। एला छोड़ के डेरी हाथ भाग गे। कहाँ? विष्णु भगवान कर। सुने, ता एकर शिकायत करे बर गे रहा। विष्णु भगवान कथे, "बने बने जी डेरी हाथ, गुड मॉर्निंग, कैसे आना हुआ?" डेरी हाथ भड़क गे रहा विष्णु भगवान बर। "सब तोरे सेती ताय, बने बने काम ला जेवनी हाथ ला दे दे हस, अउ जतका अलकरहा वाला काम हे तेला मोला दे दे। आज के बाद मैं जेवनी हाथ से नहीं रहंव।" देख, भड़क गे रहा। विष्णु भगवान कथे, "ओ my God, अलकरहा भड़कहा हे।" कथे, "का बात हे, तेला त बता।" डेरी हाथ कथे, "अब्बड़ अन्याय करथे प्रभु, जेवनी हाथ मोर ऊपर अब्बड़ अन्याय करथे।" कथे, "का अन्याय करथे?" अन्याय नंबर 1, आरती करे के बेर होथे, त अपन थारी ल धरे रथे, मोला कटोरी ल धरा दे रथे। अपन थारी ल धरे रथे, मोला कटोरी ल धरा दे रथे। आ परसाद झोंके के बेर होथे, त अपन ऊपर में रथे, त रथे, हमला तक लदक दे रथे। अतका, हाँ? अउ लइका ला, आ, आ, छी, आ, छी, किहिस लइका तहन डालडा कड़ोरे बर हमला भेज देथे। त हम ओकर संग में डालडा कड़ोरे बर रहे रहिबो। कम से कम भगवान के जिहां जिहां भजन पूजन होथे, तिहां तिहां बने ताली ल बजात रहतिस, मोरो मुक्ति हो जातिस। त उही दिन ले जेवनी हाथ अउ डेरी हाथ ला विष्णु भगवान समझाए हे, देखो तुम लोग जहां जहां भगवान का पूजा पाठ होगा, वहां वहां जा करके भजन करना, ताली बजाना, तब तुम लोगों का मुक्ति होगा। अइसे कहिके समझाए हे। सुने, तेकर सेती बने उही दिन ले ताली बजाय के चालू होय। अउ जे मन ताली नी बजाय नहीं, तेकर मन के हाथ के मुक्ति नी होय दाई। हाँ, तेकर सेती अपन अपन हाथ के मुक्ति करना हे। जोरदार हाथ ऊपर करके बोलो सीताराम हरे हरे, हरे राधे श्याम, हरे हरे, गोविंदा, हरे गोपाला। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे, बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे, बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे, हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो महाकाल भगवान की। अब पार्वती कथे, भोलेनाथ, राम के जनम कब होथे? तब भगवान शंकर जी महाराज कथे, गौरी, जब जब ये संसार में पाप बाढ़ जथे, अत्याचार बाढ़ जथे, अनाचार बाढ़ जथे, तब तब ये संसार में परमात्मा अवतार लेके आथे। त कथे, कोन ह अत्याचार करथे प्रभु? तब भगवान शंकर जी किहिस, गौरी, ये संसार में अत्याचार करने वाला घलो रिहिस। कोन? रावण। भारी अत्याचारी। त माता पार्वती कथे, ओला छेकइया कोनो रिहिस प्रभु? भगवान शंकर जी कथे, गौरी, रावण ला रोज मनाय, रोज समझाय। कोन हा? माता मंदोदरी हा। हाँ, सिरतोन बात हे, आप मन ला भी जोरदार बात बतात। जब सुते के बेर होय ना, त माता मंदोदरी हा तेल धर के रावण के ओकर पाँव लगाय, अउ रावण के पाँव में तेल लगात लगात रावण ला समझाय, महाराज, संत महात्मा मन ला दुख झन दव, संत महात्मा मन ला दुख झन दव, संत महात्मा मन ला दुख दे ले पाप लगथे प्रभु, तुमन ला श्राप दे दिही। हाँ, अतेक अत्याचार झन करो। अइसे रावण के पाँव दबावत दबावत माता मंदोदरी समझाय। त रावण सुने त, चुप रहो मंदोदरी। शासन नहीं करती, हम तो शासन रावण है। इंद्र हमारे घर काम करने आता है, वरुण जल भरता है, पवन झाग बनाता है, अग्नि चूल्हा जलाता है। ऐसे रावण को डराने चली हो, निकल जाओ यहाँ से। रावण हूँ मैं, दशानन रावण। मंदोदरी कथे, एकर काठी परइया हे, तइसे लागथे का? बोलो शंकर भगवान की जय। भगवान शंकर जी कथे, गौरी, पापी मन ला मारे बर, संत मन ला तारे बर परमात्मा के अवतार होइस। कहाँ अवतार होइस? अवधपुरी रघुकुल मणि राव, अवधपुरी रघुकुल मणि राव, वेद विदित दशरथ नाम, वेद विदित दशरथ नाम। त हमन बढ़िया प्यार से सुंदर अवधपुरी जाय के तैयारी करो। अवधपुरी रघु